Jaysh. एका साइडिक तो पे ड्राइवर है लोग कट्टा ड्राइवर बायरट है लिकर मैं गावड़ा एक तुम्ही हमारे सर अंदर आ जाओ. As per our Excise Commissioner Sri Narayan Garg sir, we have kept a strict vigil for checking of the vehicles moving in and out of the excise checkpost column. So yesterday at around 12:30 AM, our Excise Inspector Sri Jayesh Bandekar, Sujit Narvekar, Prasid Tubdekar, Satish Khedve, Audumbar Pednekar and Nivet Desai were performing the duties. And they have stopped this vehicle bearing registration number. It's a container bearing registration number PA01AM 5329. Arrived at checkpost at around 12:30. At first they stopped the vehicle for checking. So they asked the driver that what it contains. So driver told that the vehicle is empty. So he is carrying, supplying pizza base from Bangalore to Goa, and he is going back with the empty. So accordingly, they stopped the vehicles, and for confirmation, they told the driver to open the vehicle. So after opening the vehicle, they found the liquor boxes inside the container, and the total boxes, total 98 bottles are there of various brands of IMFL, and the total value of the liquor is 30,460, and this vehicle is of make 2022, and the total approximate value will be around 22 lakhs of the vehicle. So we have detained this vehicle because the driver does not have any transport permit for transporting this liquor from Goa to across the border. So we have detained this vehicle, also seized the liquor, and arrested the driver, Sri Mahesh Gowda, for further investigation. And also I have directed all the staff of the excise checkpost to keep strict vigil for the movement of the vehicles from Goa, also the incoming vehicles from entering the Goa state, for any illegal movement of the liquor. So and if any illegal consignment has been found, then thorough action will be taken against the violators. So now ही गाडी पळय आसा ती रेग्युलर येवपी काय पयलाच केपे आयला अशें डावट आसा. As per the driver, ड्रायव्हरान सांगला त्या प्रमाणे तो म्हणटा ही व्हेकल्स दे आर कॅरिंग पिझ्झा बेस डेली रेग्युलरली येता. सो आतां वयतना तो फर्स्ट टायम आपूण घेवन येता असं म्हणटा, पण आमकां मेळ्ळा लिकर म्हणटकीच डेफिनेटली हॅज वायलेटेड द एक्सायज लॉ. सो वी हॅव बुक्ड अ केस अगेन्स्ट दॅट पर्सन, and also the liquor and vehicle has been seized. see now since there is an election in Karnataka, and our entry point is most aggravated, like, Yeah, definitely. so what actually means you said that proper checking will be done. Definitely. But why the checking you need to for vehicles coming entering the state? Is there any movement of liquor also from Karnataka to Goa? No, possibilities are not there, because
Here in Goa, mostly the liquor is cheaper than the Karnataka state. So mostly those who are taking the vehicles, taking the liquor from Goa, definitely for that, maybe for their personal consumption or for selling to the Karnataka. म्हणजे कर्नाटकचे इलेक्शन डिक्लेअर झाले हाताळलं आता तुमच्या अंगाने फोर्स आणि वाटतलो काय 24 hours तुमची कंप्लीटली चेकिंग असते का सध्या तरी आमच्या कडेन चेकपोस्टाचेर टोटल आता ही वॉज द एक्साइज सब इंस्पेक्टर रिसेंटली प्रोमोटेड एज अ एक्साइज इंस्पेक्टर एंड बिसाइड्स दैट I have 2 more excise sub inspectors. We are working in 3 batches, performing duties or checkpost in 3 batches round the clock, and total we have 18 staff, including excise inspector and 2 sub inspectors. पण बऱ्याचशा वेळा तुमच्या भितर गाडी सुटून ते त्यावरची कर्नाटकाची माझा चेकपोस्टाचे ते किती तुमची आमचे कशें आसा आमी थरली चॅक करता पण केन्ना केन्नाय सांगपाक जायना कित्याक सम व्हेहिकल्स हिंगा पळय हांगा कशें आसा हांगा आमच्या कडेन बॅरिकेड्स बी कांय ना सांगपाची गजाल म्हणल्यार तशें पळोवपाक गेल्यार आनी दीस चॅकपोस्टाचे फूल कंट्रोल आहा जो ही गेट ओपन करपाची इन द हँड्स ऑफ द पुलीस डिपार्टमेंट सो दे आर मॅनिंग दीस बॅरिकेड्स इन ऑल सो आमी जेन्ना अश्यो व्हेहिकल्स एक फाटी डेलिब्रेटली बी फास्ट वयता कळ्ळें न्हू अशें स्पिडीली वयता तितून भितर बी व्हेहिकल एक फाटी लिकर आसूंक शकता आनी तसले व्हेहिकल्स बी तेमी धरलेले सीसीटीव्हीची प्रोविजन आसा सीसीटीव्ही प्रोविजन बी सगळे आसा सीसीटीव्हीज आर वर्किंग कितें एक्झॅक्ट कितें जालें राती काय नाही एक्झॅक्टली 12:30 सुमार ही व्हेहिकल येयली तेका आमी विचारलें की तेका विचारलें की कितें आहा भितर जाल्यार तो म्हणपाक लागलो की पिझ्झाचे क्रेट व्हरता खाली म्हणून सो तेका ते विचारल्या उपरांत ओपन कर म्हटली गाडी ओपन कर जाल्यार तो मातसो आपले नेट दाखोवंक लागलो ओपन करतना पण तरी सुद्दां आमी जे ओपन करपाची स्ट्रिक्टली ओपन कर म्हणून सांगली तेका ओपन करतकूच आदळे की फूल क्रेट आसा पळय ते फूल पॅक आसले हे बाटले सगळे फाटल्यान आसले सो आमच्या 2 गाड्यांनी कितें केलें ते सगळे क्रेडी काडल्या बरें एक बॉक्स दिसलें आमकां बॉक्स पळयतकूच कळ्ळें की सोरो आसा इवन मागीर तेचे कॅबीन चॅक केलें न्हू ते कॅबिनानूय आमकां थोडे बॉटल्स गावले सो ते बॉटल्स काडले आनी अरावंड 12:30 आय इन्फॉर्म सर की अशें हांगासर आमकां गावलेलें आसा म्हणून आनी सरान सांगल्या प्रमाणे लिकराची वॅल्यू तेची आतां 30,460 पिझ्झाची प्लेट्स कितले आशिल्ले 500 एक्झॅक्टली 500 पिझ्झा खंयची कंपनी तो म्हणटा की खंयची रे कंपनी नाही कोणसा कंपनी काय डॉमिनस तो डॉमिनस म्हणून तो म्हणटा ड्रायव्हर वी हॅव नो प्रूफ दॅट इट इज ऑफ डॉमिनस बट ही इज सेईंग दॅट इट इज ऑफ डॉमिनस पिझ्झा आणि टोटल व्हॅल्युएशन आम्ही केला पळय व्हेहिकल इन्क्लुडिंग कंटेनर दॅट इज 22 lakhs दिस 30,460 रोज आता है यहाँ हाँ रोज नहीं 3 दिन का 3 दिन में एक बार आता है और जाते समय ऐसा लेके जाता है ना ये कि फर्स्ट टाइम पहला पिज़्ज़ा कौन सा कंपनी का है जुबलैंड का डोमिनिका नहीं डोमिनोस नहीं डोमिनोस से सब जुबलैंड अच्छा अकेले थे और कोई था आपके साथ आप अकेले थे अच्छा ठीक है